नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। चतुर्थ स्कंध चतुर्विंशोऽध्याय। मैत्रेय उवाच। मैत्रेय कहन्ति विदुर जे पंच पृथुंक कुमार विजित अश्वनाम जार बसिला नृपासनि वीर तार अनुज जातरिभ्र राजा विभाजे यथोचित उत्तर दक्षिण पश्चिमे पूर्वादि चारि अनुक्रमे हर्याक्ष नामे जे कुमार ताहाकु पूर्वे अधिकार धूम्रकेशकु देले भ्रूप दक्षिण दिगे से अधिप पश्चिमे वृक नृपराण उत्तर दिगेण द्रवीण विजित अश्वनाम जार से ज्येष्ठ पृथुंक कुमार द्वितीये अंतर्धान नाम ताहाकु देले सुरोत्तम शुणी विदुर हरस्थित नामे मैत्रेय पादगत। विदुर उवाच। किमर्थे अंतर्धान नाम ताहाकु देले मघवान ए बड़ संशय मोचित भो मुनि कहिबा तदंत एमंत तार वाक्य शुणी कहे मैत्रेय महामुनि। मैत्रेय उवाच। हे कुरु श्रेष्ठ भाग्यवंत अमृत पृथुर चरित श्रवणे इच्छा जेबे तोर कहिबा से पूर्व विचार पृथु जे अश्वमेध कले सकल देवंकु बरिले यज्ञे पूजिले भगवान वेदोक्त कर्मे धरि मन यज्ञ विधाने विधि जेते संभार करि नाना मते एमन्ते यज्ञाहुति काले अश्वर हिला इंद्र छळे विजित अश्व ताहा जाणी इंद्र न मारी अश्व आणी ता देखी तो से पुरंदर भो वीर बेगे मागवर ता शुणी से पृथु नंदन अति आनंदे तो समन मोहर बरे कार्य नाही जेबे जाचिल सुर साई ए तोर अंतर्धान गति प्रसन्ने दिय सचिपति शुणी संतोष मघवान ताहाकु देले अंतर्धान से घेनी अंतर्धान नाम जगते करंती गायन से वीर निज राज्ये राजा धर्मे पाळई जन प्रजा तार शिखंडी नामे नारी रूपे कामिनी मनोहारी ताहार गर्भे नृप वीर्ये पुत्र जन्मिले महातेजे पावक पावमान शुचि तेज शरीर शुभ्र रुचि अग्नि जे वशिष्ठ सापरु जन्मिले तिनि जोगरु आर जे पत्नी नभस्वती से अंतर्धान रजुवती ताहार गर्भे जे कुमार हविर्धान जे नाम तार ताहाकु कले से नृपति ताओ से राजार संतति से अंतर्धान नृपराय विषय भोग न जोगाए से ज्ञान वैराग्य नृपति तेजिण अचल विभूति मने विचारे नृपराण हे सर्व अनर्थ कारण राजसंपदे अंध होई अज्ञाने धर्म न जानई करई शत्रु मित्र भाव सकल घटे एक जीव राजत्व धर्मे क्रोध बहि प्रजा पीडन्ति धन पाई अधर्म मार्गे नन्ति बळे प्रजा क्षोभित क्षुधा कूळे प्रजा विनाशे घोर पाप नरके पड़न्ति अधिप
ପଡ଼ୁଏ ରାଜ୍ୟ କାର୍ଯ୍ୟ ନାହିଁ, ଯଜ୍ଞ କରିବା ସୁଖେ ରହି। ଯଜ୍ଞର ଛଳେ ସେ ରାଜନ, ତେଜିଲେ ନୃପ ସିଂହାସନ। ନିଷ୍କାମ ପଥ ଆଶ୍ରେ କଲେ, ପରମ ପୁରୁଷ ଭଜିଲେ। ସେ ହଂସ ଦୀକ୍ଷାରେ ରାଜନ, ଗମିଲେ ବୈକୁଣ୍ଠ ଭୁବନ। ସେ ହବିର୍ଧାନ ତାକୁ ମର, ବସିଲା ନୃପାସନେ ବୀର। ତା ପତ୍ନୀ ନାମ ହବିର୍ଧାନୀ, ସୁରମୋହିନୀ ସୁଲୋଚନୀ। ତାହାର ଗର୍ଭେ ଷଡ଼ସୁତ, ଜନ୍ମିଲେ ତେଜେ ବଳବନ୍ତ। ବହିର୍ଷଦ ଯେ ଶୁକ୍ଳ ସତ୍ୟ, କୃଷ୍ଣ ଗୟ ଯେ ଜିତବ୍ରତ। ସେ ହବିର୍ଧାନର ସନ୍ତତି, ମହତ ଗୁଣ ତାର ଅତି। ଏ ଛଅ ମଧ୍ୟେ ବହିର୍ଷଦ, ହୋଇଲେ ଭୂପ ଭାଗ୍ୟବନ୍ତ। ସୌଭାଗ୍ୟବାନ ପ୍ରଜାପତି, ରଖିଲେ ଜଗତରେ ଖ୍ୟାତି। ହୋଇଲେ ଶୁଭ କାର୍ଯ୍ୟେ ବ୍ରତୀ, ପ୍ରାଣାୟାମାଦି ଯୋଗେ ରତି। ସେ ଭାଗ୍ୟବନ୍ତ ଦଣ୍ଡଧର, ତା ଯଶ ତ୍ରୈଲୋକ୍ये ବିସ୍ତାର। ସେ କ୍ରିୟା କାଣ୍ଡରେ ନିପୁଣ, ଅଦ୍ଭୁତ ତାର କର୍ମମାନ। ଯେ କର୍ମ କଲା ଏ ଜଗତେ, ଶୁଣ ବିଦୁର କହୁଁ ତତେ। ଭୂତ ଭବିଷ୍ୟ ବର୍ତ୍ତମାନେ, ନ ଦେଖି ଏ ତିନି ଭୁବନେ। ତା ଯଜ୍ଞେ ପ୍ରାଚୀନଗ୍ରସ୍ଥଳକୁ, ସେ ଆଚ୍ଛାଦିଲା ସକଳ। ଏଣୁ ତା ନାମ ମହୀତଳେ, ପ୍ରାଚୀନ ବରହିଷ ବୋଲେ। ସେ ଯେ ପ୍ରାଚୀନ ମହୀପତି, ବିବାହ ସମୁଦ୍ର ଦୁହିତି। ସେ ଶତଦ୍ରୁତି କନ୍ୟା ସାର, ତ୍ରୈଲୋକ୍ୟେ ନାହିଁ ପଟାନ୍ତର। ତାର ଚରିତ ପୂର୍ବ କଥା, ହୋଇଲା ଯେ ବଣ ବ୍ୟବସ୍ଥା। ବ୍ରହ୍ମା ତାହାର ପୁରେ ଆସି, କନ୍ୟାକୁ କହିଲେ ବିଶ୍ୱାସୀ। ବ୍ରହ୍ମା ବଚନେ ସିନ୍ଧୁପତି, ରାଜାରେ ବରିଲେ ଦୁହିତି। ସେ ଯେ ପ୍ରାଚୀନ ନୃପବରା, ବିଭା ସଂଯୋଗେ କନ୍ୟା ବର। ଅଗ୍ନି ପ୍ରଦକ୍ଷିଣ କରନ୍ତେ, ଯେହ୍ନେ ଚଣ୍ଡାଶୁ ଭୂମି ଗତେ। ସେ କନ୍ୟା ରୂପେ ହୁତାସନ, ଅନଙ୍ଗେ ହୋଇଲା ଅଧୀନ। ସପ୍ତର୍ଷି ଯଜ୍ଞେ ଋଷି ପତ୍ନୀ, ଦେଖି କାମୁକ ହେଲେ ଅଗ୍ନି। ତାହାଙ୍କ ପତ୍ନୀ ସ୍ୱାହା ଜାଣି, ଋଷି ପତ୍ନୀଙ୍କ ରୂପ ଘେନି। ଅଗ୍ନିଙ୍କ ଠାରେ ଉଭା ହେଲେ, ଅଗ୍ନି ଯେ ଆଲିଙ୍ଗନ କଲେ। ଏହି ପ୍ରକାରେ ହୁତାସନ, ଶତଦ୍ରୁତିର ପ୍ରେମେ ମଗ୍ନ। ସେ ଶତଦ୍ରୁତି ରୂପବତୀ, ଚରଣେ ନୂପୁର ଶୋଭନ୍ତି। ସେ ମତ୍ତ ଦ୍ୱିରଗଗାମିନୀ, ଚରଣେ ନୂପୁର ବାଜେଣି। ଶ୍ରବଣେ ଅନଙ୍ଗ ପୀଡ଼ିତ, ମୂର୍ଖ ପଣ୍ଡିତ ସୁରବନ୍ତ। ତା ରୂପ ଦେଖି ବୁଦ୍ଧ ଜନି, ମୋହେ ପଡ଼ିଲେ ହତଜ୍ଞାନୀ। ଅମର କିନ୍ନର ଉରଗ, ସିଦ୍ଧ ଚାରଣ ଖଗ ମୃଗ। ଇତ୍ୟାଦି ପଶୁ ଜୀବ ଯେତେ, ତା ରୂପେ ହେଲେ ବିମୋହିତେ। ତାହାଙ୍କ ତୁଲ୍ୟ ଏ ଜଗତେ, ନ ଦେଖି ସ୍ୱର୍ଗ ମର୍ତ୍ତ୍ୟ ଗତେ। ପ୍ରାଚୀନ ବରହି ରାଜନ, ତା ରୂପେ ହୋଇଲା ଅଧୀନ। ସକଳ ଧର୍ମ ପରିହରି, ତା ବସେ ନିତ୍ୟେ ଦଣ୍ଡଧାରୀ। ସେ କ୍ରୀଡ଼ା ମୃଗ ଜୀବ ପ୍ରାୟ, ତା ବସେ ଧର୍ମ କଲା କ୍ଷୟ। ତା ବିନା ଆଜ୍ଞାରେ ରାଜନ, ନ କରେ ଅନ୍ୟ କର୍ମମାନ। ରାତ୍ର ଦିବସ ନ ଜାଣିଲା, ତା ଅଙ୍ଗ ସଙ୍ଗେ ଦିନ ନେଲା। ସେ ପତ୍ନୀ ଗର୍ଭେ ତାର ବୀର୍ଯ୍ୟେ, ପୁତ୍ର ଜନ୍ମିଲେ ମହାତେଜେ। 10 କୁମର ଆତ୍ମା ଏକ, ଶୁଭ୍ର ସୁନ୍ଦର ସୁବିବେକ। ସମ ଆକୃତି ରୂପ ବେଶ, ଏକଇ ନାମ ପ୍ରଚେତସ। ତାହାଙ୍କୁ ଚାହିଁ ନୃପବର, ବୋଇଲେ ପ୍ରଜା ସୃଷ୍ଟିକର। ତତ୍କ୍ଷଣେ ପିତା ଆଜ୍ଞା ପାଇ, ସେ ପ୍ରଚେତସ 10 ଭାଇ। ତପସା ଧନେ ଆଗମନ, ପଥରେ ଭେଟିଲେ ଈଶାନ।
वृषभ बाहाने महेश डम्बरु वाद्यनाद घोष शिरे सुधांशु शोभकर जाह्नवी स्रवे जटाभार उच्चे उच्चारि मुखे नाम राम गोविंद कृष्ण श्याम गोविंद गोपाल श्रीहरि हे हृषिकेश दैत्यारि आनन्दे रोम पुलकित प्रेम गद्गदे अश्रुपात एमंत समये कुमार दर्शन कले देवहर भेटिले पूर्व पुण्य फळे जानाम धरि अंत काळे प्राणी तरन्ति अघार्णव जे शिव देवंकु दुर्लभ ताहांकु चाहिण गिरीश बोलन्ति शुण बाळशीष काहार पुत्र तुम्भे माने कि नाम गोत्र वांछा मने बय आकृति समदृश बाळ नवीन तुम्भे दश किमर्थे श्रमे आगमन कह संशय तेजी मन से देव वाक्य सुमधुर अमृत जिणी सुधाकर शुणी प्रचेता दश भाई बोलन्ति शिरे कर देई शुणिमा प्रभु देव ईश प्रचेता नामे आम्भे दश सुप्राचीन अधिपति ताबीजे आम्भे उत्पत्ति पिता वचने तप अर्थे अहिलु प्राची दिगपथे कठोर तप सिद्ध करी भावे से विभु नर हरि तुम्भ दर्शने जोगेश्वर आम्भ संशय हे उदूर ता शुणी देव उमा साई संतोषे तांकु दीक्षा देई से तपे तोषे भगवान आनंदे गले निज स्थान शुणी विदुर विपरीत पुनि संशय करी चित्त कहे मैत्रेय मुख चाहि अद्भुत कहिल गोसाई नर मरे काहि संग केशने होइला संजोग ए बड़ संशय मो चित्ते भो मुनि फेड़ी कह मोते जे काल रुद्र रूपे स्थिति उत्पत्ति पाळिण नासन्ति से जे प्रचेता भाई दश कि रूपे तांकु कले तोष देव मानवे भेट काहि से जे भेटिले उमा साई अति दुर्लभ मुख्य अंग मनुष्य होइला संजोग विमुक्त संग जोगी जने तांकु भावन्ति तत्वज्ञाने ध्यान धारणे न देखन्ति केन्हे तोषिले काल मूर्ति से आत्मनिरत पुरुष घोर शक्ति ये जार पास से शिव मृत्यु दंड धरे चराचर प्राण हरे तेणु संशय मोर चित्त भो मुनि कहिबा तदंत कि रूपे तोष शूलधर विस्तारी कह मुनिवर मैत्रेय उवाच शुण विदुर सावधाने जे पूर्व आद्यन्त विधाने जे शिव शरीरे अशेष स्थिति पालन करे नाश कर्मानुसारे प्राणींकर सुजन पालन संहार अविद्या कर्मे काल रूपी से शिव मृत्यु रूपे व्यापी सुविद्या आचार जाहार तांकु प्रसन्न शूलधर सम विषम तांक नाही मित्र इरिय बा काहि एणु से मते जे भावन्ति ए घोर मृत्यु निस्तरन्ति से जे प्रचेता भाई दश पिता वचने जेणु तोषा तपसा धनी आगमन तेजीय चल भोगमान समुद्र निकटे मिलिले सूरस्य सरसी देखिले से जल अत्यंत निर्मल दर्शने हरे तृषाकुल सुख आनंद शीतकर अमृत तुल्य सुमधुर
निर्मल जेह्ने साधु मन ते सन दिशई शोभन पुष्प समूहे विराजन्ते जेह्ने आकाशे ग्रह पंक्ति प्रसन्न छळे सुमंजुळ नानादि वर्णे जहि ठोळ नील उत्पल आदि करी पुष्प समूहे छन्ति पुरी पंकज अरुण प्रकाशे शोभन्ति इन्द्रिवर पाशे से जले नाना पक्षी कूले क्रीडन्ति कामे मत्त भोळे हंस सारस चक्रवाक कारण्ड बबक डाहुक मत्त भ्रमरे स्वनदन्ति आनन्दे मधुपाने माति तीरे शोभन्ति तरुगणे विविधलताच्छादने शुककोकिल पक्षिगणे सुस्वरनादे अनुक्षणे पद्मकेसर रजनेयी शीतल पवन बहई सुगंध पुष्प सौरभरे जे दिग विदिग प्रसरे से गंध वायु घ्राणे मोद सुखे संगीत वाद्यनाद ताल मृदंग यंत्र वीणा स्वर मूर्छना निर्घोषणा गंधर्वे गावन्ति आनन्दे संगेण अपसरि वृन्दे वृषभ आरोही महेश से जले होइले कदृश्य देखि प्रचेता दश भाई रोम पुलके अश्रुदेहि बेनि पारुषे देवगणे स्तुवन्ति विविध स्तवने प्रसाद मुख सुप्रसन्न से देव देव त्रिलोचन तप्त कांचन प्राय कांति रत्न समूहे विराजन्ति सुग्रीव कंठ सुशोभन सुनील प्रभा त्रिलोचन एमंत समये कुमारे देखि सानंद सुख भरे सत्वरे दंडवत कले प्रसन्न रक्षण बोइले भो धर्म रक्षण ईशान तो पादे न सेवी अज्ञान प्राणी मृजिन दुःखानळे दग्ध संतप मोहाकुळे दारातनय स्नेहे जडी दुःख संकटे नित्ये पडी एघेनी तो पाद कमळे ता चित्त न रहे निश्चळे तो नाथ भकत सोधर अधम दीन तापहर तो नाम भजन्ति जे नित्य से तरी तारन्ति जगते एमन्ते प्रचेतांक बाणी शुणी संतोष शूल पाणी प्रसन्न चित्ते स्थूल हस्त देखि ताहांक शीलवंत कहन्ति प्रचेत समाने जाणिलु तुम्भ मन ज्ञाने तेणु दर्शन देलु आम्भे भो पुत्रे वर माग बेगे शुणी सानंद प्रचेतस जेह्ने अपान्ये सुधारस सत्वरे दंडवते पड़ी कहन्ति शिरे कर जोड़ी भो प्रभु तो पद कमले न भजी मजिलु सयळे विफले गला आम्भ दीन तो कृपा विहीने ईशान एबे जाणिलु शुद्ध चित्ते तोर दर्शन आम्भ हिते अशेष कर्म गला नाश तोर प्रसन्नि देव ईश भो देव करुणा सागर प्रसन्न जन दुःख हर तोर प्रसन्ने प्राणींकर स्वर्गापवर्ग नोहे दूर भो जोगेश्वर तो महिमा न जाणी पारे सुर ब्रह्मा आम्भे बालक शिशुमती काहू जाणिबु तोर गति ए आज्ञा हेब प्रभु तोर धर्मार्थ काम मोक्ष द्वार एमन्ते नाना स्तुति करी प्रेम आनन्दे अश्रुपूरी शुणी सानंद उमाकान्त प्रसन्नि कहन्ति तदन्त रुद्र उवाच
हे पुत्रे शुण मो उत्तर, हरि भकते प्रिय मोरा। भकत जन मो हृदय, एणु भकत मोरा प्रिय। जे यज्ञेश्वर वासुदेव, जाहार नाम दयार्णव। त्रिगुण परे जा विहार, प्रधान पुरुष ईश्वर। तांक भकत जेते जन, से मोर अटंती जीवन। एणु मु तुम्भरे प्रसन्न, वैष्णवे नुहंती अभिन्न। तांक महिमा जस गुण, मतहु सावधानी शुण। जे प्राणी सत जन्मांतरे, स्वधर्म निष्ठारे आचरे। तदन्ते ब्रह्मपद पाई, अशेष कलुष नाशई। जे विप्र देहे नित्याचारे, जे पुण्य करे निरंतरे। अशेष पुण्य कर्म फले, से मोते लभे अंत काले। तेबे वैष्णव पद पाई, ए लिंग शरीर नाशई। लिंग भंजने मुख्य जोग, न लभे मृत्यु भय संग। तुम्भे भकत जन सार, लक्षण जानिलु तुम्भर। आंभर प्रिय जेणु हरि, तुम्भे ते सने मोते सरी। एणु मानवे भक्त जेहि, मो प्रिय तहु केहि नाही। हे प्रचेतस भाई दस, तुम्भर वाक्य हेलु तोष। हरि भजन जे प्रकार, कहिबा दृढ़ चित्ते धर। से हरि प्रसन्न जे मन्ते, ताहा कहिबा आम्भे तोते। ए सर्व स्तोत्र मध्ये सार, तुम्भे सकल चित्ते धर। मैत्रेय उवाच एमंत कहिण महेश, शुण विदुर ज्ञान रस। नृप कुमरे दया बही, प्रसन्नी कहन्ति गोसाई। सर्वे जोड़िण बेनिकर, शुणन्तु डेरि श्रुति द्वार। रुद्र उवाच निरातिशये जे परम, आनंद सूक्ष्म निरंजन। स्वरूपे सिद्ध हुआ तुम्भे, एणु आनंद नाम भावे। तुम्भर जेबा बड़पण, ज्ञानीक आनंद कारण। एणु आनंद लाभ मोर, करुणा कर चक्रधर। तो सर्व आत्मा तोते मोर, निरते हेउ नमस्कार। तो नाभि पद्म नारायण, ए विश्व उत्पत्ति कारण। एणु तो नाम पद्मनाभ, बोलन्ति संसार उद्भव। से नामे प्रणति मोहर, ए बिनु नाही बंचार। पृथिवी आप तेज वायु, आकाश पंचभूत जेहु। शब्द स्पर्श रूप रस, गंध जे इंद्रिय एकादश। एहांक अंतरात्मा होई, जे विश्व संसार सर्जई। ताहांकु प्रणति मोहर, ए भवु करे जे निस्तार। जे अंतकरण चत्वार, ए मन बुद्धि अहंकार। तांक अंतर आत्मा होई, प्रकाश करतु गोसाई। जे प्रभु चित्त अधिष्ठाता, श्री वासुदेव शुद्ध चेता। से अति शांत निर्विकारे, नमई भक्ति जोगे तारे। अधिष्ठ अहंकारे जेहु, शंकर शरण महाबाहु। से जे अनंत सूक्ष्ममय, मोर प्रणाम तांको पाए। जे प्रभु रुद्धि अधिष्ठाता, प्रद्युम्न रूपे विचारंता। जे विश्व प्रबोध करन्ति, से प्रभु पादे मो प्रणति। तांक प्रसन्ने मो अज्ञान, तत्क्षणे होइब दहन। इंद्रिय अधिप जे मन, ताहांक अधिष्ठाता नाम।
जे अनिरुद्ध जे ईश्वर करिबे संसारु निस्तार। जे सूर्य रूपेण प्रकाश प्रत्यक्ष से परमहंस। से ज्योतिर्मय रूप धरि ये विश्व प्रकाश को करी। स्वर्गाप वर्ग द्वार बेनी नाही जाहार बुद्धि हानि। पवित्र चित्ते जार स्थिति से प्रभु पादे मो प्रणति। जे अग्नि रूपी भगवान यज्ञादि जाहारे साधन। प्रवृत्ति निवृत्ति जे करी जे हरि संसारे बिहरी। से पितृदेवंक कारण होइले अन्न स्वरूपेण। से सोम रूपी नारायण धइले पोथी उद्धारिण। त्रिपति पादे मो प्रणति जेणे होइब मोर गति। से आप रूप भगवान रस स्वरूपे आस्वादन। जे पृथ्वी रूपे सर्वकाई विश्व संसार जार देहे। से प्रभु चरणे मो मन निरते बहु अनुक्षण। विराट रूप भगवान बंदई से प्रभु चरण। जाहार रोमकूप मूले अशेष ब्रह्मांड निश्चले। अछन्ति परमाणुवत से पादे मोर प्रतिपात। जे प्रभु वायु रूप धरे प्राण स्वरूप सर्वठारे। से रूपे पालन्ति जगत से सहज बलवंत। से प्रभु रखन्तु मो प्राण ता पादे पशिली शरण। आकाश रूपी भगवान करन्ति जे विधि विधान। शब्द स्वरूपे शून्य रहे जे शब्दे अर्थ बोध हुए। जे व्याहन्तरे छन्ति पुरी से पादे प्रणति मोहरी। स्वर्गादि पुण्यलोक जेहि प्रवृत्ति निवृत्ति रे रही। से सर्व कर्म फलदाता ए भव संकट तारंता। अधर्मे मृत्यु रूप धरि दुख पीड़ित कर्म करी। जे शुभ कर्मे मोक्ष दाता से हरि पादे मोर चिंता। नमस्ते कृष्ण रूप हरि पुराण पुरुष मुरारी। नमस्ते सांख्य योगेश्वर परम आत्मा रूप धर। जे कर्मे विष्णु रूप धरे व्यापक बंत ए संसारे। जे रुद्र रूप धरि छन्ति कालान्ते त्रैलोक्य नाशन्ति। से रुद्र देव पादे मोर प्रणति हेउ निरंतर। से मोर त्रिताप नाशिबे अविद्या बंधु निस्तारिबे। से ब्रह्म स्वरूप गोसाई ए सृष्टि सर्जिबार पाई। ए रूपे जेबा भगवान से प्रभु चरणे शरण। से आम्भ भक्ति घेनिबे दर्शने आशा पुराइबे। जे रूप भक्ते पूजन्ति इंद्रिय गुण प्रकाशन्ति। नर रुचिर घन श्याम प्रतुल्य नोहे कोटि काम। जे रूप प्रकाशे शोभन्ति अशेष गुण से बहन्ति। अव्यय गुण एक जार कोटि अनंग दर्पहर। ए सर्व मोहर त्रिताप दर्शने हरिबे संताप। आजानुलंबित श्रीभुज शंखादि चारि चिन्ह तेज। नीलजिमूत दिव्य कांति बलय मणि विभाजन्ति। से करे आश्रय जे करी से मोक्ष पदे अधिकारी। ए मृत्यु जरा भय जेते से सर्वनाशिबे तुरीते।
ଅତି ସୁଠାମ ସୁଆନନ ଅରୁଣ ପଙ୍କଜ ଲୋଚନ ଆବୃତ ଶୋଭାଚାରି କର ଭକ୍ତ ଜନଙ୍କ ତାପହର ଶିରେ ସୁନୀଳ ସୁକୁନ୍ତଳ ଦେଖି ଅନଙ୍ଗ କୋଟି ଭୋଳ ଯୁଡ଼ା ପ୍ରବନ୍ଧ ଶିଖେ ସାଜେ ରତ୍ନ କିରୀଟ ତେଜ ପୁଞ୍ଜେ ଦେଖି ଅନଙ୍ଗ ଭ୍ରମ କିସେ ଭକତ জন ରିପୁ ଧ୍ୱଂସେ ସୁଚାରୁ କପୋଳ ଅଳକା ଯେହ୍ନେ ଶୋଭିତ ରାହୁ ରେଖା ଚାରୁ ସୁନ୍ଦର ସୁକପୋଳ ଅଳକା ବେଢ଼ି ଭୃଙ୍ଗ ମେଳ ଭ୍ରୁଭଙ୍ଗ ଯୁଗଳ ସୁଠାଣି ଅତନୁ ଚାପ ପ୍ରଭାଜିଣୀ ଶୋଭନେ ନାହିଁ ପଟାନ୍ତର ମନ ବଚନେ ଅଗୋଚର ଦିବ୍ୟ ସୁସଞ୍ଚନା ଷାଠାଣି ତିଳ ପ୍ରସୂନ ପ୍ରଭାଜିଣୀ ତାପରେ ସିନ୍ଧୁ ଫଳ ରାଜେ ଦେଖି ଅନଙ୍ଗ ଦର୍ପ ଗଞ୍ଜେ ଅରୁଣାଙ୍କିତ ବିମ୍ବାଧର ଉପମା ନାହିଁ ତିନି ପୁର ନବ ଅରୁଣ ଜିଣି ଶୋଭା ଦେଖି ଅନଙ୍ଗ କୋଟି ଲୋଭା ଶୁଭ୍ର ଦଶନ ବେନି ପଙ୍କ୍ତି ଜିତ ଡାଳିମ୍ବ ବୀଜ କାନ୍ତି ସସ୍ମିତେ ବିମ୍ବାଧର ରାଜେ ଭକତ জন ମନୋରଞ୍ଜେ ତା ତୁଲେ ନାହିଁ ପଟାନ୍ତର ସେ ଅତି ଶୁଭ୍ର ନିଶାକର ଶ୍ରୁତି ଯୁଗଳେ ଝଟକନ୍ତି ମକର କୁଣ୍ଡଳ ସୁକାନ୍ତି ଈଶିତ ଅପାଙ୍ଗ ଈଷଣ ମୋହିତ ସୁର ମୁନିଗଣ ନୀଳ ସୁନ୍ଦର କଳେବର ତଡ଼ିତ ଜିଣି ପୀତାମ୍ବର ନୀଳ ସୁନ୍ଦର ଘନେ ଯେହ୍ନେ ଝଟକେ ବସନ ତେସନେ ନୀଳ ମର୍କତ ଚାରୁ ପ୍ରଭା ଚାରୁ ଚତ୍ୱାର ଭୁଜ ଆଭା ନିଜ ଆୟୁଧେ ବିରାଜନ୍ତି ଅଜ୍ଞାନ ତମ ବିନାଶନ୍ତି ସେ ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ଶୋଭାକର କୋଟି ଆଦିତ୍ୟ ତେଜହର ଗଦା କମଳ ଆଦି ଯେତେ ଶୋଭନ୍ତି ନାନା ତେଜବନ୍ତେ କିରୀଟ କୁଣ୍ଡଳ ନୂପୁର କଟି ମେଖଳା ଶୋଭାକର ଆଜନୁ ଲମ୍ବେ ବନମାଳ ଶୋଭେ ଶ୍ରୀବତ୍ସ ବକ୍ଷସ୍ଥଳ ସେ ରୂପ କେ ପାରିବ ଚିନ୍ତି ଦେଖି ଅନଙ୍ଗ ଭ୍ରମ ଯାନ୍ତି ସୁଗ୍ରୀବ କଣ୍ଠ ଯେ ସୁନ୍ଦର ଶୋଭେ କୌସ୍ତୁଭ ମଣିସାର ଏମନ୍ତ ରୂପ ଦେଖାଇବ ଆମ୍ଭର ପାପ ବିନାଶିବ ଯେ ହୃଦେ କମଳା ଶୋଭନ ନୀଳ ପାଷାଣେ ଯେହ୍ନେ ହେମ ରେଚକ ପୂରକ ଯେ ଶ୍ୱାସେ କି ଜଳ ଲହରୀ ସଦୃଶେ ସୁନୀଳ ରୋମ ଶ୍ରେଣୀ ଜଳେ ଦିଶନ୍ତି ଯେ ଶନି ପ୍ରଚଳେ ଉଦରେ ତ୍ରିବଳୀ ମଞ୍ଜୁଳ ଶୋଭିତ ସୁନାଭି ଗଭୀର ଯେ ଦ୍ୱାରେ ଏ ବିଶ୍ୱ ନିର୍ଗତ ଫେରି ପ୍ରବେଶେ କିୟାବର୍ତ ସେ ଶ୍ୟାମ ନିତମ୍ବେ ଦୁକୂଳ ବିରାଜେ ସୁବର୍ଣ୍ଣ ମେଖଳ ସୁଷମ ଚାରୁ ଅଙ୍ଘ୍ରିବର ଜଘନ ଜାନୁ ଶୋଭାକର ଉରୁ ଯୁଗଳ ଶୋଭା ଠାଣି ଉଲଟ ରମ୍ଭାକୁ ସେ ଜିଣି ଶ୍ରୀଯୁତ ଚରଣ କମଳ ଶୋଭିତ ନଖ ଶ୍ରେଣୀ କୂଳ କୋଟି ଶଶାଙ୍କ ଶୁଭ୍ର କାନ୍ତି ଜିତ ସୁଶ୍ରେଣୀ ନଖ ପନ୍ତି ସରୋଜ ପାଦ ଯୁଗ ଯହିଁ ଦର୍ଶନେ ଭବ ଭୟ ନାହିଁ ଏ ସର୍ବେ ମୋହର ତ୍ରିତାପ ଦର୍ଶନେ ହରିବେ ଦୁରାପ ଏମନ୍ତ ରୂପ ପ୍ରକାଶିବ ଆମ୍ଭ ସଂଶୟ ବିନାଶିବ ତୋ ଗୁରୁ ରୂପେ ନାରାୟଣ ମୂଢ଼ ଅଜ୍ଞାନୀଙ୍କ କାରଣ ସକଳ ଭୂତେ ତୁମ୍ଭେ ଥାଇ ପ୍ରାଣୀଙ୍କି ଜ୍ଞାନ ଦୀକ୍ଷା ଦେଇ
से ज्ञाने प्राणीଙ୍କ निस्तार अज्ञानी मज्जे संसार आत्मार सिद्धि जे इच्छन्ति तो रूप दर्शन वाञ्छन्ति जे नित्य स्वधर्म आचरे तुम्भ भक्ति निष्ठा परे तो पदे अभय भक्ति सुस्थिरे रहे तार मति सकल देहे तु दुर्लभ भक्ते हेउ तु सुलभ जे सुख भोग नित्य करे से काहीं देखिब तुम्भरे केवल आत्मज्ञानी जन तोते लभन्ति भगवान एकांत भक्ति जोगे नर जे भजे तुम्भर पयर स्वर्गादि न वाञ्छन्ति मने तो पाद पद्म सुधा पाने निरते चित्ते दृढे ध्यायी तरन्ति भव दुःख सेहि जे तुम्भ चरणे सेविब से काल भय विनाशिब भ्रुकुटी कुटिल प्रकाशे तत्क्षणे संसार विनाशे जे काल अति भयंकर तोर से बके से किंकर एणु भकत संगे तोर क्षणे निमिषे जेउ नर से संगु जेबा सुख होई स्वर्गाप वर्ग समनोहि ए मर्त्य भोग तुच्छ मणि तो भक्त संगे जेते प्राणी तोर पंकज अंघ्रिरस जे रसे कलुष विनाश जे बापी बंती अनुदिने ब्रह्म आनंद सुधा पाने जे गंगा स्नान नित्य करे अशेष पापु से निस्तरे तोर भकत संगे जेबे जे क्षणे बसे शुद्ध भावे पवित्र होए तत्क्षणे जन्म मरण निवारणे ए साधु संग भोग्ये पाई सकल भूते दया बही सुसाधु जनक संगत जे प्राणी करे अविरत से जे तुम्भर कृपा पाई माया पटलु निस्तरई जे शुद्ध भक्ति रे भजन्ति विशुद्ध होए तांक मति विषय भ्रमे भ्रम नोहि अज्ञान नासी ज्ञान रहे एणु भकत संग मेळे लभे भक्ति सुनिश्चले जे तत्वे विश्व व्यकत विश्वे शोभित जेउ तत्व तत्व परम ब्रह्म ज्योति आकाश प्राये व्यापिछन्ति ए विश्व मिथ्या सत्य परि सर्जी पाळिणता संहरी जा माया बहु रूप धरे जीवरे भेद बुद्धि करे माया स्परश जार नाही जानिब ब्रह्म रूप सेहि जे अंत विकार विहीन सेहिटी जान तत्व ज्ञान निर्गुणे सगुण बोलन्ति क्रिया कलापे जोगी चिंती एहांक प्राये भजे सेहु पंडित वेदार्गमे सेहु पुरुष आदि तुम्भे पर शेष ब्रह्मांड ईश्वर तुम्भर शक्ति गुप्ते थिला कालांते शयनु उठिला से शक्ति तोर आज्ञा भावे सत्वादि भेद कला तेबे तहु महत अहंकार जलाग्नि आकाश समीर भूदेव ऋषि सर्वभूते जन्मिले नाना जगते मायारु ए चारि प्रकार जे तत्वे संचरिला पुरा निर्मित कले भगवान जे प्रभु जगत जीवन अशेष शरीरे प्रवेश एणु जीव नाम पुरुष अविद्या बंधे बद्ध होई ये दुख सुख से भुंजाई
ମାୟାରୁ ସୃଜନ ସେ କଲେ ନିୟନ୍ତା ପୁରୁଷ ହୋଇଲେ। ଭୂତରୁ ଭୂତକୁ ନିୟନ୍ତି ଯେହ୍ନେ ଆକାଶେ ମେଘପନ୍ତି। ପବନେ ନାନା ଦିଗେ ଯାନ୍ତି ଏ ଭାବେ ଭୂତେ ସଞ୍ଚରନ୍ତି। ଜୀବକୁ କର୍ମ ବଳେ ଟାଣି ସଂହାରି ନିସ୍ତାରୁ ତୁ ପୁଣି। ଏ ଜୀବ କର୍ମେ ହୋଇ ମତ୍ତ ଲୋଭେ ବିଷଏ ଦେଇ ଚିତ୍ତ। ତୁ ହେଉ ଅପ୍ରମିତ ଅସି ତତ୍କ୍ଷଣେ ଜୀବକୁ ବିନାଶୀ। କାଳ ସ୍ୱରୂପେ ପ୍ରାଣହର ଯେ ତୋତେ ନ ଭଜେ ପାମର। ଏମନ୍ତ ପ୍ରଭୁ ତୋର ମାୟା ଜୀବନ ଜାଣି ଭୋଗେ ଏହା। କ୍ଷୁଧା ଅନଳେ ଓଷ୍ଠ ଅହି ଚାଟିଣ ମୂଷା ଯେହ୍ନେ ଖାଇ। ତେସନ ଅନ୍ତକ ତୁ ହରି ଜୀବ ବିନାଶୁ ଭୋଗେ କରି। ତୋ ମାୟା ଭୋଗେ ଜୀବ ବଶ ଏ ଘେନି ତୁ କାଳ ପୁରୁଷ। ଏବେନି ତୋ ପାଦ କମଳେ ଶରଣ ରଖ ତୁହି ବେଳେ। ଆମ୍ଭେ ବ୍ରହ୍ମାଦି ଯା ଚରଣେ ସେ ବୁଏ ସୃଷ୍ଟିର କାରଣେ। ଉତ୍ପତ୍ତି ନ ପାରୁ ଯେ କରି ତୋ ପାଦ ବିନୁ ନର ହରି। ଏଣୁ ଏ ମନୁ ଚତୁର୍ଦ୍ଦଶ ତୋ ପାଦେ ଭଜେ ହୃଷିକେଶ। ଅନେକ ସୃଷ୍ଟି କି ସୃଜନ୍ତି ଅନ୍ତେ ତୋ ଶରୀରେ ପଶନ୍ତି। ସେ ଘେନି ତୋ ପାଦ କମଳ କେ ବୁଧ ଛାଡ଼େ ଆଦି ମୂଳ। ଯାବତ ଜୀବ ଏ ଶରୀରେ ଛାଡ଼ି ନ ପାରନ୍ତି ନିର୍ଭରେ। ତୋ ପାଦ ଧ୍ୟାନେ ନିଜ ଦେହି ଯେ ତ୍ୟାଗେ ଅନୁରାଗ ବହି। ତାହାକୁ ବୋଲି ସୁପଣ୍ଡିତ ସେ ପ୍ରାଣୀ ତୁମ୍ଭର ଭକତ। ଏଣୁ ଏ ତୋ ପାଦ କମଳେ ଶରଣ ଇଚ୍ଛୁ ଆମ୍ଭେ ବଳେ। ଏ ବିଶ୍ୱ ଭୟ ରୁଦ୍ର କୋପେ ବିନାଶ କରେ କାଳ ରୂପେ। ଏଣୁ ତୁମ୍ଭରେ କରୁ ସ୍ତୁତି ଭୋ ନାଥ ହୁଅ ଆମ୍ଭ ଗତି। ଏ ତୁମ୍ଭ ପଙ୍କଜ ଚରଣ ଯେ ପ୍ରାଣୀ ପଶନ୍ତି ଶରଣ। ଅଶେଷ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ମାୟା ଭୟେ ଖଣ୍ଡନ୍ତି ପ୍ରଭୁ ଦେବରାଏ। ସେ ରୁଦ୍ର କହିଛି କୁମର ଏ ଗୀତା ଶୁଦ୍ଧ ଚିତ୍ତେ ଧର। ଏ ସ୍ତବ ପଢ଼ନ୍ତେ ତୁମ୍ଭର ଅଜ୍ଞାନ ତମ ହେବ ଦୂର। ନିତ୍ୟ ସ୍ୱଧର୍ମ ମାର୍ଗେ ଥିବ ସକଳ କୃଷ୍ଣେ ସମର୍ପିବ। ମନ ନିବେଶି ପଦ୍ମ ପାଦେ ଭଭୂତରିବ ଅପ୍ରମାଦେ। ସେ ଆତ୍ମା ସର୍ବଘଟଧାରୀ ଦୃଶ୍ୟେ ଅଦୃଶ୍ୟେ ଛନ୍ତି ପୁରୀ। ତାଙ୍କୁ ଏ ରୂପେ ଧ୍ୟାନ କର ବଦନେ ତା ନାମ ଉଚ୍ଚାର। ଶ୍ରବଣ କର ନିରବଧି ତା ପାଦେ ଦେଇ ଚିତ୍ତ ବୁଦ୍ଧି। ଏ ଯୋଗ ସର୍ବେ ଚିତ୍ତେ ଧର ଏ ମୁନି ବ୍ରତ ଦୃଢ଼େ କର। ସମତା ଭାବେଣ ଆରଧି ହୃଦରେ ଘୋଷ ନିରବଧି। ଏ ଗୀତା ପୂର୍ବେ ଧାତା ମୋତେ କହିଲେ ଭୃଗ୍ୱାଦି ସହିତେ। ଏ ସ୍ତବ ପଢ଼ନ୍ତେ ଆମ୍ଭର ଅଜ୍ଞାନ ଦଶା ଗଲା ଦୂର। ଅଜ୍ଞାନ ଶେଷେ ଜ୍ଞାନ ଦୃଶ୍ୟ ସକଳେ ହୋଇଲୁ ହରସ। ତେବେ ବିବିଧ ମତେ ଆମ୍ଭେ ସୃଷ୍ଟି ସର୍ଜିଲୁ କ୍ରିୟା ଦମ୍ଭେ। ଏ ଗୀତା ପଠନ ଶ୍ରବଣେ ଯେ ଫଳ ହୋଇବ ବିଧାନେ। କହିବା ଶୁଦ୍ଧ ଚିତ୍ତେ ଶୁଣ ବେଦ ବେଦାନ୍ତେ ଯେ ପ୍ରମାଣ। ଏହା ଯେ ନିରତେ ଶୁଣନ୍ତି ତ୍ରିବିଧ ତାପ ବିନାଶନ୍ତି। ଯେ ବାଦରେ ଦୃଢ଼େ ସ୍ମରେ ସକଳ ଆପଦ ଉଦ୍ଧରେ। ଏ ସର୍ବ ଧର୍ମ ମଧ୍ୟେ ସାର ଏ ବିନୁ ନାହିଁ ଶ୍ରେୟ ଆର। ହେ ପୁତ୍ରେ ଦୃଢ଼ ଚିତ୍ତେ ଧର ଦୁଃଖ ସାଗରୁ ହେବ ପାର।
ଇହଲୋକରେ ସୁଖ ଭାବ ତୃତୀୟ ତାପ ନ ଲାଗିବ। ଏସ୍ତବେ ପୂଜ ହରିପାଦ ଖଣ୍ଡିବ ବିଷୟ ବିଷାଦ। ତୁମ୍ଭର ଭକ୍ତି ସେ ଘେନିବେ କାମାଦି ଶତ୍ରୁ ନିବାରିବେ। କାମନା ଭୋଗେ ଇଚ୍ଛା ଯାର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣେ ଲଭିବ ସେ ନର। ପ୍ରଭାତ ମଧ୍ୟାହ୍ନ ସନ୍ଧ୍ୟାରେ ଯେବା ପଢ଼ନ୍ତି ନିରନ୍ତରେ। ନିର୍ମଳେ ପ୍ରକାଶଇ ଜ୍ଞାନ ଅସତ୍ୟ ଦେଖେ ଭଗବାନ। ଯେ ଶ୍ରଦ୍ଧା ବିଧାନେ ପଢ଼ନ୍ତି ଅଜ୍ଞାନ ଭ୍ରମେନ ପଢ଼ନ୍ତି। ଅଜ୍ଞାନ ଗୃହବାସ ତାର ସେ ଜନ୍ମ ନୋହେ ପୁନର୍ବାର। ମହେଶ କହିଲେ କର୍ଣ୍ଣରେ ଆନନ୍ଦେ ଶୁଣି ତାକୁ ମରେ। ସାଷ୍ଟାଙ୍ଗେ ତାହାଙ୍କ ଚରଣେ ନମିଲେ ପ୍ରଚେତ ସଗଣେ। କଲ୍ୟାଣ କଲେ ଶୂଳଧର ସକଳ ବାଞ୍ଛା ପୂର୍ଣ୍ଣ କର। ସେ ଗୁରୁ ଶିଷ୍ୟଙ୍କ ଚରିତ ମୈତ୍ରେୟ ବିଦୁର କଥିତ। କହିଲୁ ତୁମ୍ଭଙ୍କୁ ପ୍ରସନ୍ନେ ଯେ ଏହା ଶୁଣେ ଶୁଦ୍ଧ ମନେ। ଏ ଘୋର ସଂସାରୁ ତରନ୍ତି ମରଣେ ନାହିଁ ତାଙ୍କ ଭୀତି। ମୈତ୍ରେୟ ବିଦୁର ସମ୍ବାଦ କହିଲୁ ଶୁଣ ଭକ୍ତି ଭେଦ। ଯେ ଏହା ଶ୍ରଦ୍ଧାରେ ଶୁଣନ୍ତି ଚତୁର ବର୍ଗ ଫଳ ପାନ୍ତି। ଭଣଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ଚତୁର୍ଥ ସ୍କନ୍ଧେ ଭାଗବତ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ଚତୁର୍ଥ ସ୍କନ୍ଧେ ରୁଦ୍ରଗୀତମ୍ ନାମ ଚତୁର୍ବିଂଶୋऽଧ୍ୟାୟः।